प्रणाम जी। हमार उमा पांडे का आप सबके प्रणाम बा। सब देशवासी के, यूपी वासी के सबके प्रणाम बाटे। आ आप लोग से ये कहे के बा कि देश का विकास करे के बा। विकास खातिर मोदी जी, योगी जी के ले आयल जरूरी बा। एक जानी हमनी के तो कहते बन जाए, एक जानी अपना मर्द से कैसे बहुत फोर्स दे के कहताड़ी। घर घर कई अरमान बा, अपना अरमान के कैसे प्रकट करताड़ी या कैसे उनका से कहताड़ी कि अरे कमल क फूलावा पर ओटावा दियाई राजा, कमल क फूलावा पर ओटावा दियाई राजा, योगी सरकार फिर आइए राजा, योगी सरकार फिर आइए राजा, कमल क फूलावा पर ओटावा दियाई राजा, कमल क फूलावा पर ओटावा दियाई राजा, योगी सरकार फिर आइए राजा, योगी सरकार फिर आइए राजा। का कहतड़ी कि योगी जी का राजावा में बड़ा बाटे मजावा हो, योगी जी का राजावा में बड़ा बाटे मजावा हो, फ्री में मिला ताटे सबके आना जावा हो, योगी जी का राजावा में बड़ा बाटे मजावा हो, फ्री में मिला ताटे सबके आना जावा हो, खाता में पैसा अब आइए राजा, खाता में पैसा अब आइए राजा, श्रम कार्ड लेता बनवाइए राजा, योगी जी का राज फिर आइए राजा। कहतड़ी चारू ओरी बन गइल सुघर सड़किया हो, चारू ओरी बन गइल सुघर सड़किया हो, कतही ना रह गइल गड़ाहा गुड़ुहिया हो, चारू ओरी बन गइल सुघर सड़किया हो, कतही ना रह गइल गड़ाहा गुड़ुहिया हो, अब त बुलेट की नाइए राजा, बैठी के वोट देवे जाइबे राजा, योगी सरकार फिर आइए राजा। कहतड़ी देश का विकास करे के बा, कैसे कैसे विकास योगी सरकार में भइल ह, फिर से विकास आ जाइए तो फिर विकास होई, और विकास करे के बाद देश का ओकर विकास का आनंद देशवासिये के बा, जनता के बा। कहतड़ी केहू ना बनाई पावल राम मंदिरावा हो, योगी जी पूरा कैला दिल कया मनावा हो, केहू ना बनाई पावल राम मंदिरावा हो, योगी जी पूरा कैला मन कया मनावा हो, आ मंदिर दिहले बा नाइए पिया, मंदिर दिहले बा नाइए पिया, हमरा के दिही त घुमाइए पिया, योगी सरकार फिर आइए पिया, योगी सरकार फिर आइए राजा, कमल क फूलावा पर ओटावा दियाई राजा, कमल क फूलावा पर ओटावा दियाई राजा, योगी सरकार फिर आइए राजा, योगी सरकार फिर आइए राजा।
योगी सरकार फिर आइए राजा, योगी सरकार फिर आई ए राजा। देश का विकास करे के बाद योगी सरकार के लिए आयल जरूरी बा। आप लोग एकरा पर ध्यान दे जा, चाहे कौनो सरकार आवे, विकास चाहिए, लेकिन योगी सरकार का विकास कई लौकता। ऐसे जन बा कि फिर योगी सरकार के ही ले आयल जरूरी बा, तबे देश का विकास होई। राम लक्ष्मण के ले आयल जरूरी बा, जोड़ा ना बिछड़े। यही के साथे बार बार प्रणाम आप लोग के। अच्छा लागल हुई तो कमेंट करके जरूर बताइए जाए आप लोग कैसा लागल है।